वैलेंटाइन डे में प्यार का आह्वान आया है। का बताई कैसे हमार दिल कटत बा। वैलेंटाइन डे में प्यार का आह्वान आया है। लवर का ओ लवर का ग्रीटिंग कार्ड आया है। ग्रीटिंग कार्ड आया है। कहो अल्लू महाराज, तोहरा के तनको शर्म ना बतवा। चार चार लइका हो गइल बा तुमरा तो ऐसा गाना गावत हुआ। ग्रीटिंग कार्ड आइल बा लवर का। केने पर तोहरा ग्रीटिंग कार्ड्स दिखाबा, हमहू देखब ग्रीटिंग कार्ड कैसा बा। मम्मी पापा कहाँ से दिखाइयन, एकर मुंह में गाना बैठ गइल बा। वैलेंटाइन डे आ गइल बा, यही से पापा गाना गावत हवन। इस साले के बाल उड़ गइल बा, कौन लड़की पटी है ना से। ऊपर से टोपी लगावल है तो ग्रीटिंग कार्ड के भेजी। बस ये ऐसे ही गाना गावत है मम्मी, तू परेशान ना हो बा। अबे चुप साला चुप। तोरा के का लगेला जेकर केस ना होला ओकरा के लड़की कोई ना देला और ना पटा सकेला। नो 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 नो। तोहरी मम्मी सिर्फ इजाजत दे दी तो हमारी संगे दिखा दिए जा कि लड़की का होला और कैसे पटाए जाला और कितना लड़की के लाइन लगा दे जाई। अब ये अरे मुझौसा ऐसन बात बोले बे। एक दिन भी हमरा के मुंह मत दिखाई बे। फुट यहाँ से फुट फुट। अगर आप लोगों को मेरी ये वीडियो पसंद आई है तो प्लीज मेरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि मैं और भी अच्छे वीडियो लेकर आ सकूं। चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में धमाकेदार कॉमेडी के साथ। बाय बाय, टेक केयर।